संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज आप मन ला मैं है ना, मतलब बुआ के आहे बारात और अभी हो गए रेडी, लेकिन पानी है ना इतना जोर जोर से गिरे है, बहुत ज्यादा। बेचारा कीचड़ में आज शादी होही। तो चलो आज वीडियो ला एंजॉय करा और चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर, कमेंट और शेयर कर दू अपन अपन संगी संगवारी मन करा, अपन अपन भाई बहनी मन करा। मिलथे थोड़ा देर बाद शादी वाला घर में जाके, ओकर बाद आप मन ला दिखाहूँ। एक कोती रीना रेडी होथे, रीना भी आगे है, तो चलो बने रहा वीडियो में। संगवारी हो, पानी चुहत है पूरा। और इधर ये दे, सब मेहमान मन बैठे हैं और मोला बहुत जोर से भूख लगत है और मैं खाना खाए के बारे में सोचत हूँ। सब मोला बहुत ज्यादा। ये देखो संगवारी हो, यहाँ पास ओकर फोटो सेशन चलत है और अभी ये बिचारी ला ना, काय करबे संगवारी हो, बिचारी तैयार होए के मौका नहीं मिले है ना वो। हाँ, वो। अरे वो नया संगवारी, एकर संग में डांस करे है ना, आप मन वीडियो में देखा जरूर है। तो अभी ना खाए बर हमन हा प्लेट तो झोंका डारे हन, अब पानी पूरा चौपट कर दिए, इस प्रकार के है नजारा सब कुछ देख देख के। किचन के सामने जाथे रीना भी है, तो चलो लेके आथन फिर खाबो, ठीक है। तो मैं ना इतने कन बस सब खाना सब्जी ले हंव, काबर बतावा, काबर कि मैं नहीं बिना हाथ धोए खाता ना, बिना हाथ धोए खाबो, काबर कि ना ये देख हमन सामान ला वेस्ट नहीं करन ना यार, तेकर वजह से हमन जेन ला नहीं खान तेला हमन लाए नहीं हन संगवारी हो, जेन ला खाबो तेला लाए। लेकिन कहाँ मेर खाइन समझ में नहीं आवत, पानी है बहुत गिरत है। तो ती खाबो चलावा यार, ए तो ती खाबो चलावा, आवा। काय होता ही? तो खा लेते। ज्यादा झोंकाता तो हम खाता। आवा यार। ओ कहाँ गे? मीनू कहाँ गे? मीनू तो चला यार, हमन के अपन लंच टाइम में हम लोग जा रहे हैं सब लोग। संगवारी हो, देखो प्लेट धर के थी किहरत है। ए दे मेर खाबो हमन। आज वो सबको ये जगह अच्छा जगह है खाए बर। बैठ जावा, देन खाना स्टार्ट करो। खातन का इसने गोठियात नहीं रहन, खाबो तो हले फिर ना थोड़ा पेट में एनर्जी आही। तो बने रहा वीडियो। काला काला जाड़ लगत है, कमेंट में बताहू। देखा संगवारी हो, हमन खा डारेन। और मैं प्लेट ला धर के जात हवा। अपन ओती जात हवा। कति? नहीं तो जगह नहीं रही, हमला तो नया खाना पीना हो गए, लेकिन पानी गिरे ना, ततका जाड़ लगत है बहुत ज्यादा। चला रीना, आ जल्दी आ। खा डारेन, पेट पूजा हो गए। वीडियो कॉल करके नहीं दिखात, मैं ब्लॉग बनात हूँ। फिर मिलो। तहु कछु कही नहीं था, कछु कही बेटा, बता। मैं का बोलूं? सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। दूसरे गांव में आके का बोल? तो अपन गांव बोल ले, अउ का? कैसे बाबू, है ना? बोल देना अभी कुछ। खा रहा है, कुछ नहीं बोल रहे, है ना बाबू? पानी वानी गिरे रहथे का? बाराती देखी जा। और अभी देखो का रस्म होही हमन के वहाँ। द्वार पूजा होथे और साथ में ही पर्रा पीटी। अभी ना कुंवारी पूजा होने वाला है और रात के 10-12 बज गए। बारिश की वजह से स्टार्ट ही नहीं हो रही थी कुछ भी चीज है ना, तो अभी सब कुछ होता है। रानी को दे दो, अभी छोटी वाली हाथ में। कैसे कहिएगा? Like, subscribe, share. चला। चल तो चलथन गा कुंवारी पूजा मा। दीदी हा बैठ, मतलब बुआ बैठ गए हे। ये देखो यहाँ पास बैठे हे, अभी कीचड़ हे संगवारी हो, तो काय कर सकथन, है ना? देखो संगवारी हो, यहाँ पास कुंवारी पूजा होथे अभी बुआ के, और पैरा ला बिछा दिए हे, काबर की पूरा पानी गिर के ना कचकच कर दिस। देख कैमरा मैन है ना, संगवारी हो कितना मस्त, लेकिन ना अतिक ठंडी लगा संगवारी हो, जाड़ में होतिस ना, मैं कांपत हंव खुदेच, खाना खाए के बाद भी कांपत रहे, अभी कांपत हवं। ऐती बराती मन ह खाना पीना खा के आथे, बेचारा मन ह कीचड़ म। पानी गिरत का यार, रिमझिम रिमझिम, हल्का हल्का। शादी बर बिहाव थोड़ा निपटावा जल्दी। हाँ, स्वेटर पहन के आवो का? ये देखो संगवारी हो, मस्त। अरे, बहुत जाड़ लगत हे जी। रात के शादी बर बिहाव ह इसने होथे भी। कुंवारी पूजा, एला देख, हे जाड़ मरत हे, जाड़ मरत हे कहत हे। तुमन जाड़ लगत हे? तुमन ला जाड़ लगत हे, नहीं लगत हवय? जाड़ लगत ना? दर्शक मन हा, हमन दर्शक अन। तैं कुछु बोलबे? त संगवारी हो, कुंवारी पूजा होए के बाद जल्दी से बुआ ह रेडी होए बर, काबर कि ओकर दूसरा गेटअप भी रहिसे रेडी होए बर, ओकर बाद देखो फोटो शूट चल। ये देखो, यहाँ पास चलत हे फोटो सेशन बुआ के, और इधर ही कैमरामैन। नंदू महंत। एमा देखना ना, वो कैमरा देखना। हैं? चूड़ी उड़ी के मस्त पहिना तो पहिना दे, थोड़ा थोड़ा हल्का हल्का। हाँ, प्री वेडिंग वाला नहीं से, ऐसे हाथ से स्लोमो चूड़ी के, ज्वेलरी के, मांग टीका के। कुछ टाइम नहीं तो उन खुद करते नहीं है होशियारी। घूमो। कैमरामैन कहे नहीं तो आप कहा था तू। जबकि ए, देख नहीं, कहा नहीं तो हम का करिन, देख नहीं। एक, दो, तीन, घूम, घूम। स्पीड में घूमो। घूमो, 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 घूमो। कत्ता मस्त। तो अब हमन चलथन घर, दूल्हा राजा आ चुके हैं और हम चलें अपन घर। नाले से पता नहीं कौन। चलो।